दिन अनुसार सोयावन दासा 365 दिन दै व 365 दिन जुइले छकाजक जोसाना छुयामल पुण्य कर्म धर्म कर्म यामल नपा नपा जोसा चेसा शिवनेला तौ पनि दाने जन्म तौ पनि दाने को मन आथाउ कने तौ पनि दानियो सत्ता केक दाने आज काविने रोग तौ कने दक्षता यो छु केक जहाँ चाहिँ 500 सा केक त एनिभर्सरी सानो केक त्यागो विदेशी सानो केक त्यागो न्यावे चाहिँ जो साना सुले दाउले जन्मदिन बेला ताइए जुल न अथवा अम्मा बिना दंगल बिना दिने अस्ट्रेलिया दो मलाई पढेन त रवि दंगल के अस्ट्रेलिया दो अथवा न परिवार जे रामकृष्ण दाइजको नेपाली न परिवार चौबी दको मिले ज्यान आके ताइजीमा र न्यावे जुसान नबा नबा सोया वन दासा चित जे बाजा पिन्छ अझै पिन्छ तपा बाजे पिन्छ बालाको चाहिँ चिता सिकेन नाटको दो जन्मदिन चाहिँ वर्षे छक भएको वर्षे छक जग जोसाना छुयागोले दाइले वो अवस्था लोके न्याने चुना छिना छिले दाइले तौ बजे दान बिया छुनी अब अवस्था युक्ति सोयावन दासा तो तौ बजे दागो थे चञ्चनोक्ति दान मको उले तौ बजे दान बिबले अझ जिमो पालेला छस्का छम्म छर्क दल्ल्याला धनेका खुसीका जिमिला तौ बजे तया हन घेबना तया छुयाको चाहिँ दान बि अथन मुना चौबे सक्साना शिवे जुइमा नापा नापा तौ बजिन दान क्या डंगु जे पल्ल मेच्यो जन्मदिन क लुमङ का जगतेमा तौ बजे कावन्त तयार जुया सुनि ल वो अवस्था सुयावन दाजक दक्ष बेसी तरंगो दान छुले ताइबले तौ बजे दान उगुइले बैसक नेट न छुयामा नखवेमा चाड पर्व वेमा नापा नापा बजिसक नेट आला मला दाइ दाइ थिए त का नापा नापा बजिसक वे त चाड पर्व पिमाला न तौ न न्याप्ले दै मको ओ चिता सिकेन नाटको छुले ताइबले जन्मदिन वर्षे सका वेख वर्षे सका वेबले चेसा उत्तम गो प्रणीत गो चुलागो चेसा छुयामा दान धर्म यामा दगा चिता व सिकेन नाटको उले नसे चे बाजे पिन्छ जे पिन्छ चिता चाहिँ जन्मदिन वेबले का न्याउसा छ दानिया मानी स्कुले उनी ब्लेन खाना चकलेट जुनाउ थ पास भाइ पिन्त सर मिस पिन्त न छुयागो चकलेट सा इना बिउ दगा उब्ले चित सिके नाउना ठको दो अथवा जेसा जुब्ले भन्दै गुरुमा बिन दयावल नभनब भन्दै गुरुमा बिन मर्ने यो कम मसीको कारण हैन जेसा चाहिँ उब्ले माँ बाप नु आशीर्वाद क्या गोजी आथौं तक जोबले जीवे जन्मदिन ब्ले ब्यारे वना धर्म कर्म यावनी उला ब्यारे वना जेसा भन्टे गुरुमा पिंके आशीर्वाद कया परित्राणी उपति आशीर्वाद कया जेसा थुगो प्रकार धर्म कर्म या सल या जिल गया मति तै बिजो अथवा योक्को बाहा कनेको मति मते मदया गगो चाहिँ जन्मदिन नादी म कनाउन दासा योक्को दु न अन न्यावे जोसाना अचेतना रामकृष्ण दंगल बिना दंगल वसबल बामा पिने क्या म्यापे सुया वन दासा योक्को भाग्य मनिका क्या म्यापे न बामा पिन्छ धाउ खनिना छ बामा पिन्छ धाउ खनिना ए चाहिँ आ थ अस्ट्रेलिया थिएन
अस्ट्रेलिया थियो सानो बरोबर चाहिँ आम्मा बाबिन्तन सटाए चुङ्गुदो उसुले दैले थमा नबा सुनो बाला गुप्ती लपु किम्बु कारण यना क्याम्यामी अस्ट्रेलिया जो सानो सुजुला बामा पिन्त बरोबर चाहिँ सटा न चुङ्गुदो बामा पिन बनाए चुङ्गुजुला क्या मती ते बिजो कुल्ला चाहिँ आथौँ जेसा भोजन दान बिहा बिजाको पुण्य अनुभाव उडेन तो वस्पोल भगवान बुद्धयोगते श्री मुकान देशना बिजनाथ गुप्ते सत्य वचन रूपे परित्राण पाठ्योगते पुण्य अनुभाव विशेष कथा जन्मदिन नादीमा वेग क्या भजो रवि दमगोल क्या भजो यथा भेजुमा मङ्गलजीमा कल्याणजीमा सुखी जीमा निरोगी जीमा दीर्घायु जीमा थामा इनाचन गुप्ती कार्य दशा दको सफल जीमा अझ जन उन्नति प्रगति जियावेमा तगो जीवने सुख शान्ति समृद्धि वृद्धि जियावेमा दगाना आशिके नाचुना कामने नाचुना ओडे नातु तौया भोजन दादपी जुला चे दशलाल दंगोल बाजे जुला ओडे राममय दंगोल अजय जुला रामकृष्ण दंगोल बिना दंगोल बामा पेजुला चे बिहार दादा पेजुला वस्पोल पे लगाए तन बिजाबे जाबे चे सकलो उपासक उपासिका बिन्दान भेजी मा मंगल जी मा कल्याण जी मा सुखी जी मा निरोगी जी मा दीर्घायु जी मा दैवी कामना से अपन्ते बिसा वस्पोल भगवान बुद्ध श्री मुख देशना विष्णु थापुते सत्य वचन रूपे वर्तन पाटना विजय एक चेत एकाग्र जुया जना बिजौ जना दिशा वर्तन पाट जना विजय का साधु अंत बिजौ नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स यदि विश्व भगवान् सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुषोत्तम सारथि सत्ता देव मनोसानं बुद्धो भगवते स्वाकादो भगवता धम्मो सन्दितिको अकालिको ये पस्सिको पनैको पश्चात्तं वेदितं भूइन्यो एते सुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचे पटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि एष भगवतो सावक संघो आव्नेयो भावनेयो दक्षिणेयो अंजलि अनन्तरं पुण्यकेतं लोकसाति एवं बुद्धं शरन्तानं धम्मं संघं च भिक्खौ भयं वा संवितत्तं वा हंसो न एष्यति तेन सच्चवञ्जेन सोत्थिते होतु सम्पदाय तेन सर्वरोगो विनाशतो एतेन सच्चवञ्जेन होतु ते जयमङ्गलम् अजतो अजरतो वा मनुष्यतो वा अङ्गितो वा उदगतो वा पिशाचतो वा कानुकतो वा नक्कततो वा जनपदरोगतो वा सद्धम्मतो वा सन्दित्तितो वा सपुरिसतो वा छन्दत्ते अस्समिगा ऐविचिका मणि सप्पादीपे अच्छतरच्च सुकरमयि च यक्करप्रसादे नानाभयतो वा नाना उपन्तवतो वा रक्कन्दन्तो एतेन सच्चवञ्जेन सोत्थिते होतु सम्पदा एतेन सच्चवञ्जेन होतु ते जयमङ्गलम् एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य
अधगो अन्यतरा देवता भिकन्दाय रात्या भिकन्तवन्न केवलकपञ्चेतवनङ्गोपा येन भगवतेन उपसङ्गमे त्वा भगवन्तम् अभिवादयित्वा एकमन्तम् अट्टासि चिदागो स देवता भगवन्तं गादाय जपासि बहुदेवा मनुषा च सुत्थानं ब्रूहि मङ्गलमुत्तमं सेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं पतिरूपदेशवासो च भुङ्गे च पदपुण्यदात्तसम्मापने ते च एतं मङ्गलमुत्तमं बाहुसज्जञ्जसि सुशिक्षितो सुभाषिता जया वाचा एतं मङ्गलमुत्तमं मादापितो पठानं बुद्धदारस्य सङ्गो अनाकुला च कम्मन् दानं च धम्मचर्या च न्यातकानं च सङ्गो अनवज्जानि कर्माणि एतम् आरति विरति पापा मज्जपान च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च सन्तुति च गतन्यता कालेन धम्मसवनं एतं मङ्गलमुत्तमं कन्ति च सोवचस्सता समना कालेन धम्मसाकच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपोज ब्रह्मचर्यं च हरियसज्जानदर्शनं निब्बानम् पुट्टसलोकधम्मे चित्तं यस्य न कम्पते अशोकं विरजङ्गे मङ्गेतं मङ्गलम् एतादृशानि कृत्वा न सम्पत्तमपराजिता सम्पत्तशुद्धिं गच्छन्ति तन्तेषां मङ्गलमुत्तमम् सच्चवञ्जेन शुद्धिदेयो सम्पदा एतेन सच्चवञ्जेन सम्परोगो विनाशतो एतेन सच्चवम् होतु ते जय मङ्गलम् करणीयमर्थकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमेच्छ सक्को जोच सोजोच सुवचो च सन्तोषको च सुभरो च अम्बगिञ्चो च सल्लौकौ ते सन्तीन्द्रियो च निपको च अपगम्बो कुलेषु हननम् न च कुन्दं समाचरे किञ्चिन्न विन्यो परे उपवदेयं सुखिनो वाकेमिनो एके चिपानभूतन्ते दशावतामनावानवशेषाधिगावा एव मान्दा मच्चिमारस्यकानुकदोला दिट्टा वा एवादित्ता ये च दूरे वसन्ति भूता वा सम्भवे सेवा सम्भे सत्ता भवन्तु सुखितान्ता न परो परं निकुम्भेत नाति प्यारोसन पटिक संज्ञानन्यमन्यस्य दुःखमेच्छेय माता यथा नियं बुद्धं आयुषा एकम् एवं विसम्भूतेषु मानसम्भावय परिमाणं मित्तं च सम्भलोकस्मिन् मानसम्भावय उद्धं अधो च तिर्यं च सम्पादं अवीरं असबद्धं तिष्ठं चरन्निसिन्नो वा विगतमिन्दो एतं सतिं अदितेय ब्रह्ममेतं विहारं इदमाहो दिट्ठिं च अनुपगम्यशीलवदर्शनेन कामेषु विनयकेतन्नै जातु गब्बसेयं पुनरेतीति एतेन सच्चवञ्जेन शुद्धिते होतु सम्पदा एतेन सच्चवञ्जेन सम्परोगो एतेन सच्चवञ्जेन होतु ते जय मङ्गलम् तन्नं करो मा वीरो मेदं करो मायसो शरणं करो लोकहितो दीपं करो ज्योतिं
कुन्नन्यो जनपावक मंगलो पुरिसा सबो सुमनो धीरो रेवतो शोभितो गुणसम्पन्नो अनुमदस्ये जनोत्तम पदमलोक पञ्चोत नारदो वरसारथि पदमोत्तरो सुजातो सम्बलोकान्तो प्रियदस्ये नरासभो अत्तदस्ये कारुणिको धम्मदस्ये तमोनुदो सिद्धतो असमो लोके तिस्सो वरदसं पुष्सो वरदसम्बुद्धो विपस्ये च अनुपमो सिखि सम्पयितो सत्तावेशभो सुखदायको सत्तभावो गुणगमनोरणञ्जो कश्यपो श्रीसम्पन्नो गौतमो सख्यपुङ्गो देशं सच्चेन तेऽपि त्वम् अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च तेषां सच्चेन शीलेन कान्तिमेत्ताबलेन तेऽपि त्वम् अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च तेषां सच्चेन शीलेन कान्तिमेत्ताबलेन आरोग्येन सुखेन च तेन सच्चवज्जेन शुद्धिते होतु सम्पदायेतेन विनाशतो एतेन सच्चवज्जेन होतु ते जय मङ्गलम् श्रीदिदिमति तेजो जय सिद्धिमयि महागुणं अपरिमित पुण्याधिकारस्य सम्पन्तराय निवारण समर्थस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य धृतिं समापुरुषलक्षणानुभावेन सिद्ध्यानुव्यञ्जनलक्षणानुभावेन अत्तुतरसतमङ्गललक्षणानुभावेन जम्पन्नरंशानुभावेन केतुमालानुभावेन दशपारमितानुभावेन दश उपपारमितानुभावेन दश परमर्थपारमितानुभावेन शीलसमाधिपन्यानुभावेन बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन तेजानुभावेन विद्यानुभावेन बलानुभावेन नेयधम्मानुभावेन चतुराशीतिसहस्रधम्मस्कन्धानुभावेन नवलोकोत्तरधम्मानुभावेन अट्टाङ्गिकमग्गानुभावेन अर्थसमापत्यानुभावेन जलभिन्यानुभावेन मेत्ता करुणा मुदिता उपेक्षानुभावेन सम्पपारमितानुभावेन रतनतय शरणानुभावेन तुय्यं सम्परोगशोक उपन्दमदुःखदो मनस्सपायास विनशन्तो सम्पसङ्कल्पा तुय्यं समिज्जन्तो दीर्घायुकोऽतो शतवस्य जीवेन समङ्गिकोऽतु सम्पदा आकाशपम्पदो न भूमि तथा गङ्गा महासमुद्र आरक्षकदेवता सदा तुम्मे अनुरक्षन्तु सम्पबुद्धानुभावेन सम्पधम्मानुभावेन सम्पसङ्घानुभावेन बुद्धरतनं धम्मरतनं सङ्घरतनं तिन्नं रतनानुभावेन चतुराशीतिसहस्रधम्मस्कन्धानुभावेन पितकद्वयानुभावेन जिनशावकानुभावेन सम्पेते रोगा सम्पेते भया सम्पेते अन्तराया सम्पेते उपन्दवा सम्पेते दुर्निमित्ता सम्पेते अवमङ्गला विनशन्तु आयुवन्तको धनवन्तको श्रीवन्तको यशवन्तको बलवन्तको अन्नवन्तको सुखवन्तको होतु सम्पदा दुःखरोगभयावीरा सुख सम्पे उपन्दवा अनेकान्तरायापि विनशन्तु तेजसा
Jaya Siddhi Dhanan Labhan Soti Bhagyan Sukham Balan Siddhi Ayu Chavanno Cha Bhogang Uddhi Jaya Savam Satavasa Cha Ayu Cha Jiva Siddhi Bhavantu Te Hetu Pachayo Ramana Pachayo Adhipati Pachayo Anantara Pachayo Samanantara Pachayo Sajata Pachayo Anemane Pachayo Nise Pachayo Panise Pachayo Pulejata Pachayo Pasajata Pachayo Asevana Pachayo Kamma Pachayo Vipaka Pachayo Ara Pachayo Indriya Pachayo Jhana Pachayo Sambayukta Pachayo Vipayukta Pachayo Atti Pachayo Natti Pachayo Vigata Pachayo Avigata Pachayo Ti Yandun Nimitang Avamangalan Chayo Chamanabo Sakuna Sasanto Papangao Dusubinang Wakam Nubhavena Vinasamento Yandun Nimitang Avamangalan Chayo Chamanabo Sakuna Sasanto Papangao Dhammanubhavena Vinasamento Yandun Nimitang Avamangalan Chayo Chamanabo Papangao Dosabina Kantan Sanghanubhavena Vinasamento Dukkha Patta Sanin Dukkha Bhayapatta Sukha Patta Sanis Sukha Untu Sampe Pipanino Ettavata Samme Sambadam Punya Sampe Devanumodanto Sampa Sampatti Siddhya Dhanam Dadantu Saddaya Silang Rakkantu Sampada Bhavana Virata Huntu Gaccantu Devata Gata Sampe Buddha Balapatta Arantanam Sadejena Rakkang Vandami Sambasu Sambhitiyo Vivachanto Samparogo Vinasato Mate Bhavantu Antarayo Sukhiti Kayuko Bhava Bhavatu Samba Mangalang Rakkantu Samba Devata Samba Buddhanubhavena Samba Dhammanubhavena Samba Sanghanubhavena Sada Sote Bhavantu Te